याडी, याडी छ बघा। हा म्हणे। याडी? याडी छ। याडी छ। शाबास। बाप तो? बाप छ। बाप छ। वा, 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 वा। कसोच बाप? हा। बाप तो बाप। बाप तो बाप रछ। हा म्हणे। पण बाप तडके नाही तपच भाई। वा, बाप रे। बाप, हा, तडको कमी तपछ। हा। मात्र बाप तमार हमार सारू तपछ अंगाडी। वा। हा। हा म्हणे। तडकेर आग कमी छ। वा, वा, वा। वतरी बापेर माई आग छ। जरूर रे। हा? हा, हा। आणि खांदे पोटान जावाळो बाप छ। वा। असे बापेर कारकिर्दी। जरूर रे। लाडे लावला त्यांचं राखण रेगी। हा। बोल सेवा भाया मानो, सेवा भाया। मानेरो। हा? वा। याडी तो मारी। याडी तो रे ग कळजेरो पार, बाप हमारो रे घरेर वार। एक सुंदर असो विषय हमारो वसंत गुरुजी, विनोद महाराज, ज्ञानेश्वर महाराज। वा। सुंदर याडी बापे पर, सेवा भाया पर। हा म्हणे। बोले, एर बद्दल कोटी कोटी प्रणाम महाराज। शाबास। करेल? काई? करेल? काई रे? याडी मारी। वा। काळजेरो पहाड, बाप काटारी रे वार। याडी मारी। वा। काळजेरो पहाड, बाप काटारी रे वार। अब ताणी कोनी पूजे। काढ दो उदार। काढ दो उदार। काढ दो उदार। वा। याडी एक काळजेर पहाड छ। हाव नी। बाप एक काटार वार छ। शाबास। हा। चल विषय विष्णू राठोड, लखन राठोड, समाधान जाधव, इंदूर सामुती 101 रुपया देम आये, धन्यवाद, धन्यवाद। इंदूर सातोसात गोदाबाई लक्ष्मण राठोड, इंदूर सामुती 21 रुपया, सुनीताबाई अंकुश राठोड, इंदूर सामुती 11 रुपया आणि लताबाई विष्णू आडे, इंदूर सामुती 11 रुपया देम आये, धन्यवाद, धन्यवाद। तार छोरा वेतडू को, जन तू रोई याडी? अब कोनी रोरी। पेना रोती ती। अब ये माहिती कोईच कोनी रोई नी। रोई भी है। कोईच कोनी रोई अब। हा। वा। आसू आवच। हा वनी। का आवच? का रे? आजे तरी बेटा मारो एक तो। हा वा। आजे ज्ञान बेटा मारो छेनी। शाबास। ई याडीर कळजो फुटच। हा वनी। याडीरो? कळजो फाटच। कळजो फुटच। हा। दम दाटच। शाबास रे। आणि आज मार छोरा आबे ताणी मारो तो आजे ताणी। हा, हा। पण वेतडू निकळो। वा। आज मार हातेरो छेनी, हातेरो। ए, आणि। बेटा मारो परको वेगो ये बाई मारे। कळजेम पडो धडको ये। संतू की याडी। काई की? तू की याडी। वा। ए लडका, तो 9 महिना 9 दन पेटेम वगाय छूं, मन दुख मत दे। वा, वा, वा। पण छोरा, हावनी। जेस टेमेन वाहर करन आवगो याडी। जरूर है। वते त्यानी तार प्रेम जडन घडन जास्त वेगी। वा। पण तार बेटारो प्रेम तापरेरो कमी वेगो, कमी। कारण बेटा मारो परखो वेगो ए बाई मारे कळजेम पडो धडको, कळजेम पडो। धडको। बेटा मारो। साजन सामळ सजन भिया कुचु सेन वात। वा। जते ताणी छोरारो पिळो वेनी हात। हा, हा। वते ताणी छोरा या तारो छ। हावनी। हा? वा, वा, वा। वते ताणी तारो छ। हा, वा। एकला पिळो हात वेगो। शाबास। की छोरा तारो छेनी। हावनी। आसो समजन चाल, आसो समजन। चाले। आणि समजन लेर हिया। हा। तो तार हातेम छ। वा। कु वगार छ। हावनी। कु रकाडेर छ। शाबास। आंगाड्यार बोडी दाबती ती। हावनी। आंगाड्यार बोडी दाबती ती, आबेरी दाबेनी। हा, हा। तरी तोन समाळन ले जाणू लागच। शाबास। तरी ओन बेटी परवान जाणू लागच। वा, वा, वा। कणा तारो घर एकी दोरीम चालच। वा। अन तू जर बोडीन बोडी करन मानी की तार घर तिसरे दन फुटेस बाई रे। वा। अब। अब ईज बाई उलारे डोकरी केरी जोन धक्को मारी। चालनी याडी घरे। हा। चालनी बाई घरे। जनी आंगेर बाई की थांबनी याडी, अतराच भजन सांभळे। हा, थांबनी केला। अतराच भजन सांभळे केला, पट चली जावा। हा। बोडीन शिकाणू लागत बोडी। हा। अब तोन जर बोडी आवगी, वा। तू झुलवेम रहीची। हावनी। तू नसावेम रहीची। हा। तू तमाकू खाती खाती जायची। वा, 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 वा। मार बोडी छ घर। हावनी। अब बोडी बाटी नाकी। हा। अब बोडी बाटी जर नाकी तो एखान डाग लागे नी। लागे जावच। बळी नी। हावनी। काय गो बळे नी? हावनी। तार बेटी जर नाकती, न ऊ बाटी जर बळ जाती, तो तू काय मारती? कोनी। पण तू समज नी। हावनी। पण समज, पण समज कोनी? हा, हा। तू समज कोनी? कोनी रे। अहो, बळकी बाटी हातेम लिय। हातेम लिय। बळकी बाटी? हातेम लिय। हातेम लिय। आणि पेलाळी पकडी। आणि पेलाळी पकडी। हा। ए, इमला। इमला मत का महाराज, विये। कत? येत विये इमला। कोई छे इमला? हो। कोण से कोई छे जा? चली? काही वेनी कोनी? तुझी काही? या भगवान। दुसरं नाम कर। दुसर आळी पकडिया। हा बा। जणू कुकड्या। काय किया? ए, शिला। शिला छी जरा को। हा, शिला छी को। तिसर पकड्या। ए, इमला। हा। तुई बला। तुई आजो। तुई आजो। हा बा। तुई आजो। हा, हा। ई देख नी मार बोडी बाटी नाकी। ई बाटी छक बाटा। ई बाटी छक बाटा। का डबल रोटा। का डबल रोटा। याडी वतच पकडणीवर लटा। या वतच पकडणीवर लटा। घरेर वाद घरे। दरवाजार माई जता। हा। आणि तू जर वर बदनामी कीदी। शाबास। तू जर वर बदनामी कर नाकी। हा बा। तो तार धिंगाणो वे जावच नी या। हावनी। पण तो समजन चाय नी। वा। घरेर वाद चौकटेर भार न जाणू। हा। करण भजन कच। नाही। बेटा भारो। का कोनी बोली वही भी? नी तो कमत तो आंगळ्या रोती ती, अब मत कोनी रोती ती। हा, बोली। जना बोली। हा। आप ढावला सांभळ दी ती। हा, हा। ये काई छे? अरे यार, ये। क्या भी नेम जागा पकडे या। जमानो वेगो। नवलेरी करवेली इनके तो। काई जमानो वेगो। हा, वनी। से बदलगो। आग वात छेनी, गाठ छेनी, मेळ छेनी, काई छेनी, केरे गळेम पडिये वरोई मेळ छेनी, अन पडती पडती, अरे, अरे यो। या। मांगेर वात केलो तो कोण केनी कळेई नी। कचन, त्या काईच काई नी हो। याडी ये ह्या। हा। पण एक कचू। काई कचू? आंगेर वात। आंगेर वात। याडी ये ह्या। क्या भी नेम जागा पकडे या। लार मन मळमळ होच कच। हा, नवलेरी केदत रोत रोत। नवलेरी केदत। हा, बरे। याडी ये ह्यान क्या भी नेम जागा पकडे या। लार मन मळमळ होच। लार आदळा लागत। हा, बरे। लार मन मळमळ वच। वा, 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 वा। लार मळमळ वच कच। जर वसंत गुरुजी सुंदर वात को। हा। दिलेम सेवा भाया काई? सेवा भा खेलो काई? कोनी तो खेलो। सामकी याडी खेली काई? हा, हा। जेता भा खेलो काई? हा, रामराव बापू कोनी खेलो। तमार माहिती कोण कोण खेलत? एवढी कोई खेले। शाबास। वा। ये निष्ठा कच विनोद। हा म्हणे। ये निष्ठा कच निष्ठा। हा। ये विश्वास कच। वा। ये सेवा भायार गोरमाटी छ। हा म्हणे। ये रामराव बापूर गोरमाटी छ। शाबास। आणि विश्वास रेणू याडी। हा म्हणे। पण विश्वास जे छेनी, हा, हा। वो 33 कोटी देव सात बराबर। वो आसराईन भी धोका। हा। वो मसोबान भी धोका। वा। वो पीरेन भी धोका। सैलानीन धोका। वो सैलानीन धोका। हा म्हणे। अब एक दिलेम सैलानी भराय। सैलानी भराय। सैलानी भराय। हा वय। आणि खेलकू। खेलकू। अह, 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 सैल्या। हा। अह, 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 सैल्या कहू। सैल्या कहू। आणि मग परती चला। हा। मार बापडी केरी, अह, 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 सैल्या। आणि मार बापडी मन केरी। हा। आणि मग वन केरो। काई? वो अह, अह, सैल्या क। हा। आणि मग केरो। काय गोया? काई चावची याडी? कनी याडी? तांडरीन याडी केरे। सकी बापडीन याडी केरो। काई चावची या? कनी या? बकरा छोडू? कुकडो काटू? एखादे इंडा वारू? हा, कनी या काई चावच को? अब सुंदर असो वसंत गुरुजी सरीक विनोद महाराज सरीक मन क्या? हा वनी। ए वेडो। ए। तार बापडी आंगेम केलागो सैलानी भरागो तो सैलानी ले जावं लागल। सैलानी ले जावं लागल। अब असे सुंदर मन क्या, विद्वान मन क्या, सामळस मन क्या? हा वनी। अब मग भर लिदो झोल्या। हा, निकळो। निकळे, गाडीम बेस गे। बस स्टँड बेस चले गे। बस स्टँड चले गे, गाडी आवगी, गाडीम बेस गे। सारी वाट संत्रा गोळी खाती की बापडी। सारी वाट आंगेम कोनी। सारी वाट हाजरी कोनी आहे? हा, हा। सैलानी बस स्टँड उतर गे। आणि बाहेर गेर बदलो। उतरता उतरता थैली चली गाडी पण हमजो येन हेट उतर गे। हा, केले, आपण काय मालूम, वर कन थैली द्या मेलो। हा, वनी। अवन छे द्या। आणि गाडी निकळन चलेगी। आणि गाडी निकळन चलेगी। गाडी थैली चलेगी। आगडी का, अह, अह, सैल्या। हा। अब थैली चलेगी। हा, हा। जन कहू। काई क? अह, अह। थैल्या। हा। कहू। सैल्या का भुलागो? हा, थैल्या का केरी? हानू काई कची? हा, वनी। वो कैरी बी हो। काई के? अह, अह, थैल्या। हा। हानू हात करन का? अह, अह, थैल्या। थैली चलेगी गाडी? चलेगी थैली। गाडीम थैली चलेगी। हा। सैल्या भुलागो। थैल्या आवगो। थैल्या आवगो। हा, वनी। अह, अह, थैल्या। हानू काई कची? हा। पण मग पूछो। काई आहे बा? वो केला गाडीम चले केला वो थैली। हा। चाल मग सैलानी होटो कोण जाय? हा, घरेन चाल, घरेन। घरेन चाल मग ती होटो घरेन। आंगड्या घरे निकळ। घरेन लेगो। हा। 4-8 दन वाट दितो। हा, आयो आजी आंगेम। अब सैलानी आंगेम आय मको। हा, पच कुचू तो। तार सैलानी म वतारू। हा, वा। तार सैलानी दिले माहिती काढू तो म काढू। हा, वनी। 8 दन वेगे हाजरी जायनी हो। हा, हा। 15 दन वेगे हाजरी छेनी हो। हा, आई पौर्णिमा। आई पौर्णिमा। हा, वा, आयो आंगेम। जरसे मार मातो दुकरोच केला गो, को काय फळो फळो वाटोच केला गो मन। घरेम लेगोई। आस लगडी लितो। घरेम लेगो। आस लगडी लितो। हा। हानू डोळा करो। सैलानीच धासगो, सैलानीच। धासे गो। धासच। हा। पण विश्वास एक लागच, एक लागे। करन भजन कच। याडी मार पांडे। अरे भुला गे। हा। मग केरो तू बरबाद। खायेरो टिप्पण छेनी, हा। रेयेरो टिप्पण छेनी, हा, हा। कशेरी टिप्पण छेनी। कोनी रेगो। हा? वा। कारण सेन हात जोडन विनंती छ, तांडे पेडे मा आछे रे जावा, भाव भावकी मा आछे रे जावा, तांडेम कोई बीमार पडो हुये, ओर वेळोवेळी खबर ला, आणि ओर वेळोवेळी खबर लेन जर गे, हा। तो आपणो कधीतरी आछो वेळो, कधीतरी आछो। अब आंगड्या नवलेरी, हा। आंगड्या नवलेरी वेतडू कन हांगोळीन बेसगी रे बेसगी। हा, हा। तो नवलेरी हुक कोनी फुटो? कोनी, कोनी। हुक कोनी फुटो, हुक? हा। आणि अब? अब? साखरपुडा वेगो की मोबाईल? 15,000 रो। साखरपुडा वेगो की मोबाईल? दरा देरेच। दरा देरेच। हा। आंगेरी जणी दोई जणा 6-6 मिना कोनी बोले, डोक डोकरा हुडियांग। खोटो वात। हो गई? 6-6 मिना कोई गच बेशी। तिसरे दिन बोल रे जब सगळे। बोल रे ढेर। हा। पण आदर्श न काढावो। हा। मोठे मनक्यारो आदर्श। मान सन्मान। याडी बापेरो मान सन्मान। वा, वा, वा। नायक कारभारीरो मान सन्मान। असे महाराज जर आवगे तो मान सन्मान। वा। वो बोले कोनी का 6-6 मिना। हा, हा। अन खेतेम गे। हा। माटी को घोडो ले। वा, वा, वा। बाई आली बाटी ले। हा, हा। बाटी खान बेसगो। वा। अन घोडो चणाम भिडगो। हावनी। वो तो एकला बोलो। हा। तांडरीन। काई को? तांडरी नी नाडरी। हावनी। अन कनेसी घोडो चणा खारो। वा। अब तांडरीन कराई न केरी देखत कराई कोनी बोलो। हा, हा। पण न बोलेवा बोलणू पडो। हावनी। उगत हो। ते घोडा हान घोडा। घोडा हान। जनेन तकलीच बठाली ती। जनेन खुशी आवगी। माय बाई। हा, हा। कधी नाही बोलले न घोडा घाण म्हणले। हा। कधीच नाही बोलले न घोडा घाण म्हणले। घोडा हान म्हणले। हा। कोणाच्याच देखत नाही बोलले। अन घोडा हान म्हणले। घोडा हान म्हणले। ए? अबो पाणी नाही। हावनी। वावडीत चलेगी। वा, वा, वा। वर उस्ताले। हा। माय बाई। हा, हा। कधी नाही बोलले, घोडा हान म्हणले। वा। कोरी काही ही काय म्हणते असं? हावनी। मोसरेती रसमा। हा। मोसरेती रसमा। जन छोरी हांगोळीन बसाव। हा। हांगोळीन बेस जाव जन। वा। वर जावळे उन, वर भावजे उन। हा। उ कोनी की? काई रे? ए, मारी याडी लटा बांध मेलीच, हळद लगारीचो, मन लटा मटा छोडे दो। वा, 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 वा। हनू कोनी की उ? कोनी की रे? छोडेवाळी थांबच काय? हा, हा। छोडेवाळी छोडच। हा। जन छोरी की। काई की? मद गे छोडे मारी आए रे, यारी आए रे, हारे हरी गिया धोई, दूधा धोई पदारी। कहा की वो? हा। वो जावळ वोर कलवेली, करवली, हा, हा। वोर मुलगा छोडी महाराज। वा। जन छोरीन बोलतो आहे कोनी? हा। जन छोरी के मत जे छोडो जावळो। मारी जे याडी रे हातेरी। मारी जे याडी रे हातेरी। हा। घिया धोई, दुधा धोई, विनी वानी पठडी। वा। वेनी। हा। तरी छोडे सोयरी काही? आंग काय? टाइम वेगोच काय? टाइम वेगोच। हा, हा। ठीक छ। से हा। मंडळी विनंती छ महाराज। अब मन बी सवार थेट मुंबई जायेर छ। कारण हमार विलास आडेन म आडे परिवारेन सेन हात जोडन नम्र विनंती करेवाळो छूं की अतरा बोलनताणी म रवाना वेवाळो छूं। आणि कहा तो सवार घणो जल्दी निकळेर छ, थेट मुंबईन जायेर छ। एर सारू हाई शेवटेरो चान्स मारो आताच समाप्त वेगो असो जाहीर करू छूं आणि कार्यक्रमेन पूर्ण विराम करू छूं। पेली तो वा वा। साहेब। अरे बोला। दुसरी तो सई। रे।